समाज। वा। तो आज स्वर्गवासी ठाणे छोडन पूर्ण। मरावे पण कीर्ती रूपी उरावे, कोनी का? राम नाम सत्य शेवटी कळत मनक्याना। एकदा बघून घ्या ओ महाराज। हा। एवढी, याच्यावर एवढी लागू। हॅलो। गळा आवाज चढे। हॅलो। एवढे परती मेला। आई परती लोक। हा। कहा फेर रो चित्र? गोबर काय रीस आवरीस कोतन? तो नाशिवंत देह जाईल सकळ आयुष्य, खातो काळ सावधान। साधू संत केन चलेगे की क्षणोक्षणी आपणे पुठेलार काळ छ, पण वो जर काळे पर मात करे रेणो आपणो, तो पवित्र परमात्मा नामेरो साटो चाहे, कोनी कर? जेन जन्म मळो छ, वोन मृत्यु अटळ छ। ई सेनी समजच, ई सेनी कळच की आपणोन एक दन मरण छ। आणि वो मरण जर ध्याने माई लेतानी मनक्या जीवन जगो, तो वोन ई अत्यंत सोपा छ। पण रामराव महाराजेन कळगो, सेवालाल महाराजेन कळगो, लक्ष्मण चैतन्य बापून कळगो, कोनी कर? पण आपणोनच का कोनी कळो बा? तो जीवनेम गुरु आवश्यक छ, कोनी कर? मार्ग वताडेवाळो। वजा। गोपाल कृष्ण भगवान की, संत सेवालाल महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, तपेश्वरी रामराव महाराज की, गुरु मोहन महाराज की, स्वर्गवासी बापू की। अरे, ये दुसरी मंडळी म्हणजे बाद एमपी लिया। हो जाए। हे गोपाला, गोपाला, देवकीनंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकीनंदन गोपाला। तो रमेश भैया, हा। ये सृष्टी माई जेन जन्म मळो छ, हा, ओन मृत्यु अटळ छ। एक जाग बंजारा समाज आपणे भाषा माई केहे माय, आयुष्यरो सेरी करार छ रे, मनक्या मरणो तरा तरार छ। आपण ये पवित्र परमात्मा कंती, भगवाने कंती करार करण आये व्हये छा। आणि जे दन वो करार संप जाय, वो दाड आपणो स्वर्गवास छ। कोनी कर? जेती हाई देने प्रकार जीवन जगेर छ आपणोन, की आपणोन हिसाब याळो। कारण आपण दी शब्देन गणरायान हाक मारा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। थोडा, थोडा नॉर्मल। जय गणराव, जय गणपती। तो ये संत लोक विनंती किदे, भक्तन देने। हा। करण एक जाके लागे देवाचिया द्वारी, उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या। वा। आपण जर ये पवित्र परमात्मारो जो क्षण भरो जर ध्यान किदे, तो ऊ जीवन भरो साथ द्याळो छ। वा। राम नाम हाई सत्य छ। ई जको शेवटे दन मनक्यान कळच, जेन अगोदर कळगो ऊ संत बणन बेसगो। कोनी का? हाव। करण वो नामेरो जय घोष चालू छ। वा, वा। करण ईश्वर सिंह बाबा एक जाग काई के लागे, राम भजो श्री राम। राम भजो श्री राम। तो संत लोक काई के लागे, राम भजो श्री राम रे, काई दुनियाती काम। ई दखावतो संसार सारी खोटो छ, राम नाम हाई खरो छ। वाह। राम भजो श्री राम। राम भजो श्री राम। काई दुनियाती काम भंडारा। जब लग आशा, तब लग निराशा। तो संत लोक जको केकेन हरगे। हा। पण जेर वात जको ई लक्षेम बेसगी रमेश भिया। हा। वो नामेरो आज जय घोष चालच। कोनी का? अच्छा। तो संत कृपा झाली म्हणून इमारत फळाली। हा। वो संतेर जर कृपा हुई तो ई मार्ग समजेम लाग जाव। कोनी का? हाव, हाव। राम भजो श्री राम। राम भजो श्री राम। भाईबंद तारे कुटुंब मित्र। काई के लागे, भाईबंद तारे कुटुंब कबीला, कोई आयेनी साथ। तो आपणून हाई कळच की बा, आपणून मरण हाई नक्की मळ्याळो छ। हा। आणि मायारो जे बाजार छ, ई आपण सोबत कोनी आळो, तो પછી का धेन रखाडानी बा। हा। कोनी का? राम भजो श्री राम। राम भजो श्री राम। करणी करियो तो तर जायो बंदा। गुरु ईश्वर सिंह बापू केरो। तो देखो इनक भ्या, म कोई कविकार छेई, म कोई एक साधारण शेतकरी मनक्या छू। म कोई अभ्यासू मनक्या छेई। चुकी भूली प्रत्येक व्यक्ती कनती वच। ई एक जाग जको चिंचोलीम कार्यक्रम चालरो, चिंचोली तांडाम। हा। अब चिंचोली तांडाम कार्यक्रम चालरो जको मार नंबर दे दिने, भादी भजन बोललो करन। हा। मई बोल लीधो। पण एक माटी आयो। हा। इनक भ्यावा, आताणी मार मोबाईल खोस लीधो। पण मोबाईल खोसेर बादे मार भजन बंद पड गे। अब वो तर आजूबाजू रुएर खेत र। पण तू मोबाईल खोसेर बादे मन काई सदरो कोनी, वठान माटीन वो रुए माई फेक दिनो। हा। भजन बंद करने वाट पकड लो। शाबास। जेती मन डर लागत आहे, मोबाईल एम देखन भजन बोलेरो। जेती मन पहिलेच केतो छो। हा। कुणाचे देणे। पण भजन करीचा खूप। गोकुळ परधन खाली मोबाईल देखन भजन म्हणतो म्हणे। गोपाल कृष्ण भगवान की, संत सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। ये बोल, मग घाल देनो छे, मग घाल देनो छे। कोनी बापू? अरे, अरे, तू मारो पामणो छी बापू। संत जी। आमीन कर। हा, हा, मग बोलू नी। नाही, नाही, चालू भजनेम हानू कोनी के, भला है, स्वतः लोक ना। आपण कोनी करे। हम कोनी के। अरे। काही मोबाईल मत बोल। अरे, पाहुण्या। मोबाईल। महाराज, महाराज, मार सामदे, मार सामदे। प्रेमदास महाराज डायरी देख देख। जाणो, जाणो, पामणो, एकलेर जाणो। तो कोई हरिनामे सोबत जारे छे, कोई गावरान भट्टी पिलेन जारे छे, कोई देशीज पिलेन चले जारे छे। कोनी का? शाबास। कोणाचे नेमे। लक्ष 84 योनी भोगन, नरक मळो मानव देहेन। हा। देहेतोन। तो वो देह मळगो जको कोई दारू पी पीरे छे, कोई कशी रच भाव, काई विषय छे, आपणोच पामणो छू। पण ओन जस जस बुद्धी मळे वसो वसो ऊ वाग्याळो छे, आपणो जस जस बुद्धी मळे वसो आपण आपण वाग्याळे छे। कारण हमारे लाडके समधी विठ्ठल वाचू चव्हाण येनो वडीती। हा, ये स्वर्गवासी बापूरे जमाई येनो वडीती 101 रुपया बहुमान देणे, धन्यवाद, धन्यवाद। ओनूर साथोसाथ एकनाथ श्रीचंद पवार येनो वडीती 51 रुपया बहुमान देणे, धन्यवाद, धन्यवाद। कुणाचे नेमे आळो जाळो। बडे भाग्येती नरदेह मळो छे। हा। जसो बाजारेम जावाचा, कांदा बटाटा सहज मळ जावच, मरचा सहज मळ जावच, हानू कोनी मळोई। येन पुण्याई याडी बापेर लाभी, कारण एक जाग नामदेवराय के लागो, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा झाली। हा। अरे ई बुद्धी बोलेन जे देवाळो पवित्र परमात्मा छे, हा। वन पुण्याई लागच भ्या। हा। तळाव का बांधाचा आपण? पाणी आळायन चाय। हा। तो ई मरण मळ्याळो तो हमार बाप दादार पुण्याई छे। कारण हमनून हाई नाम लेर जको बुद्धी दिनो भगवान। कुणाचे नेमे आळो जाळो। कुणाचे नेमे आळो हा, तो ये भजन सामळन हमारे समधी शांतीलाल चव्हाण, रेवाळ भासू नाईक टांडा, ये समधीरो हमारो घणो प्रेमेरो नातो छे। अरे प्रेमेर नातेती आता अंधारेन खिंचाते वे आये। आसो भी काई तेच्या भजन बोल्या जना धापन बाटी खायच्या। हाई भी काई मत समजो, पण हमारो प्रेम छे वो समधी सोबत। हमारे समधण बाई पर घणो मोटो संकट पड़गो। वो जेतलक बाप याडी रच, ओसलक मायरो पक्को रच, हायनो पुरावा कच। म कोनी केरो। पण आज हमार समदार बाई पर दुःख पड़गो, बाप स्वर्गवास वेगो बापेरो। तो वो दुःखे माईती उन्होंने सावरेन पवित्र परमात्मा जको शक्ती देन चाहे। करण म ईश्वर चरणी प्रार्थना करू छू। आणि शांतीलाल चव्हाण येनोड़ती भजन सामळन 101 रुपया आहे। धन्यवाद, धन्यवाद। कुणाची मी। भजन सामळन गणेश गबरू राठोड, कोनी? ये स्वर्गवासी बापूरे छोटे बंधु, येनोड़ती भजन सामळन 51 रुपया बहुमान देने, धन्यवाद, धन्यवाद। तो काई केचा, ई याडी बापेर पुण्याई छ, आणि ई याडी बाप जको स्वतः बेटबेटा असू अनेक असे कष्ट करच आणि कष्ट करन थानी ई संसार बनावच, कोनी क? हा। करण एक जाग काई के लागे। याडीरी माया बापेरी छाया। वाह, वाह। काई के लागे गोपचंद बेनोई? याडीरी माया बापेरी छाया लाख दिनो तो मळेनी। जसो या आता हाटेम आपण जावाचा बाजारे माई, सहज काही वस्तू लियावाचा, पण ई याडी बापेर माया कोनी मळारी, कोनी का? याडीरी माया बापेरी छाया। वाह, वाह। तो पोथी पुराणे माई हर जाग रमेश भ्या, याडी नामेरो ज्यादा उल्लेख होयो छे। पण बापेर सुद्धा ओतरीच मेहनत रच माय बाप हो, करण वो के लागे, याडी घरेरी मंगल लेख, पण बाप घरेरो छत छे। म्हणजे याडी जको बेट बेटा ओर जको सांझे लगेर विचार करच, आणि बाप जको मार बेटा ई पिढी बेसन पुकाई खाया जको हाई विचार करच, कोनी का? ए याडीरी माया, बापेरी छाया। काई के लागे रमेश भ्या? याडी रोजेरी सिदोरी बांधच, पण बाप जिंदगी घडावच। म्हणजे याडीरो साने गुरुजी सुद्धा याडीर नामेरो उल्लेख ज्यादा कीधो। पण एक जाग ओन लेखक विरोध कीधो की भाई याडीरो उल्लेख जतरा छ, ओतराज बापेरो सुद्धा ओ माई। प्रयत्न छ, कोनी का? हा वा। ए याडी रे माया बाबे छाया। शाबास। आता काई केलागे रमेश भिया? राम अवतारेम राजा दशरथ बेटा बेटा केतू प्राण छोडगो। वा। कविकारेन सुद्धा बुद्धि दच ई पवित्र परमात्मा। हा। कारण नाम पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मो जन्मेरो पाप बळ जाय फक्त एक नामेती। एक नामेती, कोनी का? हा। अरे भगवानेर सुद्धा वो जागा कोनी भराई। कारण एक जागे केलागे, स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी. वो भगवानेन भिकारी केदिने, वोती जागा कोनी भराई। तमाती हमाती काई भराई ते, पण प्रयत्न करणो जरूरी छे। अरे वा। आया रे रे माया रे। तो केर तात्पर्य असो काई छे। हा। आपणो परिचय शांतीलाल भेन सारी मालम छे। हा। मार भेन समदळबाई न, हा, येन बी मालम छे। वेळ रेनी कुम्या भ्या। से व्यापारी मनक्या छे, माई से धंदेवाईक मनक्या छे, पण एक छंद छे। छंदेर सोबत एक संबंध छे। अन वो अति प्रेमेर छे। करण प्रवास करण मनक्या आवच। कोनी का? हा रे रे माया। काई केलागे गोपचंद भेनोई, बाळकृष्णारो बाप वसुदेव। हा। भरी गंगाम वठान लेगो छे। कहा बापेन कमी के आपण, कोनी का? हा। अरे भगवानेर जन्म जेलेम होयो, हा, जको वन वशी घटना लखन मेल तांडो तो पवित्र परमात्मा, वो घटना प्रमाणे बाप वसुदेव वन एक कावडेम वठान ठाणे मासीर घर छोडन आयो। हा। करण वो भगवानेन भिकारी केलागे। हा। हे आरे रे माया बाबे। तो ये भजन सांभळन शाहदेव गबरू राठोड, ये स्वर्गवासी बापूरे चिरंजीव, एनो वडीती 101 रुपया बहुमान देने, धन्यवाद, धन्यवाद। ओनूर साथोसाथ वो बापूर बेटी सावित्राबाई विठ्ठल चव्हाण, एनो वडीती 51 रुपया बहुमान देने आणि मार समनाळबाई भेन, नाम भुलावो। हा, अरुणाबाई, ये स्वर्गवासी बापूर बेटी, येनोडी 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। कसो जाऊ नाम देने मेरे इन्हीं कोनी का बेने। ए हाड़े रे माया बाबे। शाबास। पण याडीती माया बापेरी छाया लाख दिने तो मळेनी, खरोच खर मळेनी। पण ई केन कळो, ई संतेन कळगो। हा। ई आपणून कोनी कळो, कोनी कर? हा। आपणून फार उशिरा कळगो। हो। संतेन कळगो, का कळगो? कि वन गुरु असो मळगो। हा। करन वन कळगो। करन एक जाग काई के लागे? हा। मारो गुरु मन वाट बताइयो। मारो गुरु मन वाट बताइयो, भोळे बाळेन, भोळे बाळेन पार लंगाइयो। म्हणजे आपण माया मोहेर बाजारे माई जसो एक मनक्या घरे माईती एक मनक्या हाटेन जावच। हा। आणि ऊ गुरुवारे हाटेन आंबडेत जान ताणे होटो आवच। जन ओन घरे माईती कोई व्यक्ती पूछच की बेटा, तू बाजारेन गेतो, काई काई लाय भा? हा। तो कांदा लाय काई, लसण लाय काई, मसालो लाय काई, हायन ओन विचार पूछवच। हा। जो जी पवित्र परमात्मा आपणोन ये माया मोहेर बाजारे माई हाटेन आमेले छा, हा। तो ई हिसाब लेवो तर रमेश भ्या। खर वात छ। करन गुरु आतो चाय, कोनी का? हाओ। मारो गुरु मन वाट बताइयो। मारो गुरु मन वाट बताइयो। संसार दुख पायो, संसार दुख पायो, जन तारे दार आयो, तात एक दारी आयो। बाबू भगती री डोरी झेलइयो, बालेना। साधु संत के तोर, तुझी पतित पावन, डावल देव त्यावे। तारे ज्योते माई ज्योत दिलयो। तो संत काई कर रे छे, वो भगवान ठिकाणी विनंती कर रे छे। हा, हा। की माया मोहेर बाजार सारी झूठो छे, ये माईती हमनून पार लंगा करन भगवान ठिकाणी धावा कर रे छे रमेश जाव। हा। आणि धावा करतू करतू जको वनून पवित्र परमात्मा जको खरोच खर पावगो, करन आज वो नामेरो जय घोष चालरो छे। आओ, आओ। मारो गुरु मन वाट बताइयो। मारो गुरु मन वाट बताइयो। देव दयाळु सागर, दास आये तार द्वार, मत गोठ घरूर। कसोटी देताणी उतराचा मायबाप हो। हा। जूच प्रकारेती ये संत जको काई कीदे, हा। ये भगवान छे गणती है नो, सोनार जू सोनेन कसोटतो कसोटतो लावच आणि वन आकार दच। हा। वसेच प्रकारेती आकार मळगो म्हणून करण वो नामेन अर्थ दिने। हाव। मारो गुरु मन वाट वतायो। मारो गुरु मन वाट वतायो। देव मंडल जोडी दारी चरण मारुनी जी राव पाव जग देखी। तारे रूपे वासु ध्यास लगायो। मारो गुरु मन वाट वतायो। संसार महापुर, महापुरे अंगार, अंगारे मलोट तोळ। मारो स्वामी रघुवीर बसायो। मारो गुरु महाराज बसायो। प्रल्हाद हाक मार, आजो करुणा सागर, तारे वासुदेव धुर। मारे नैया पार लगायो, बोले सारे। मारो गुरु महाराज बसायो। म्हणजे भगवंतेकने विनंती करत की आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा। आपण तो आपणे गामेन जायचा, पण पवित्र परमात्मारे नामेन सोबत ले जायचं। करण लास्ट काई के लागे एकदा। पक्कू भरोसो करो वाटेरो। पक्कू भरोसो करो वाटेरो। तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमेची उरे कीर्ती मागे। वा। वा। पक्को भरोसो करो वाटेरो, घर छोड जाणो आतेरो। आओ। ई सारी दखावतो संसार जे झूठो छ, ई एक दन छोडन जायर छ। हा। करण ये संत लोक धावा करे छ। आओ, आओ। पक्को भरोसो करो वाटेरो। पक्को भरोसो करो वाटेरो। तो ये भजन सामना ताई मनोज पवार येनो वडीती ये ताई सामुती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। पक्को भरोसो करो वाटेरो, घर छोड जाणो आतेरो। आपण सेवेन एक जन्म जेन मळो छ, वोन मृत्यु अटळ छ, पण हरिनाम जको सोबतेम गरजेर छ करण। पक्को भरोसो करो वाटेरो। पक्को भरोसो करो वाटेरो। एक बूंद निरंजनेरो, ते शरीर मळो रे पाणीरो, जीव आत्मा मळो जगतेरो। पक्को भरोसो करो वाटेरो। मळो जन्म तेन मानवेरो, नर नारी नाने रे मोटेरो, मुक्काम रेवाची करे जातेरो। पक्को भरोसो करो वाटेरो। काई केलागे रमेश भिया, मळो जन्म सेन मानवेरो। हा। नर नारी नाने मोठेरो। हा। मुक्काम रहिवासी जातेरो। हा, हा। जना आता काई केला के संत, इथे नाही येड्या गबाळाचे काम, इथे जातीचे हवे. हा। आता ई नारदेर गादी छ, माय बाप यानी विरोध करेती चालेनी। हा। आणि विरोध करेवाळेर बुद्धी वो विरोधे पुरती रच। हाओ। भकू भरू जो करू आले रो। भकू भरू जो करू आले रो। हात पगना डोळा सुंदर, हो, तो करो रे कदर। मत केराओ बना मातेरो। भकू भरू जो करू आले रो। केरो गोरख माणूस जन, गीता तेरो जलेन, छोडो अभिमान सारी वालेरो। भकू भरू जो करू आले रो। पक्को भरोसो करे वातेरो, घर छोड जाणो चाहतेरो। तो पछ आता काई करे छे रमेश भैया? नाने मोठे आटे ताणी आओ। हलके मोठे आटे ताणी आओ। आता काई करे छे रमेश भैया? नाने मोठे आटे ताणी आओ। गठडी बांधन गठडी बांधन ले जाओ। गठडी बांधन ले जाओ के लागे। हा। हरी नाम सोबते माळो जमाय बापू आते ती। नाने मोठे आटे ताणी आओ। नाने मोठे आटे ताणी आओ। ते मनख्यारे जन्मे भराए, भरी हाट काई काई बोलाए, आचो माल पोट बांध लाओ। नाने मोठे आटे ताणी आओ। काई केला के रमेश भैया? ते मनख्यारे जन्मेमा आए। हाओ। भरी हाट काई काई मोलाए। खर वा। आचो माल पोट बांध लाओ। हा। म्हणजे माल कुणसो ले जाय रमेश भैया? कुणसो? हरी नामेरो। हा। ई पवित्र परमात्मा जसो संसारेर गाडी चलावाचा, हा। वसेच प्रकारेर सृष्टी चलावाचो। शाबास। तो सेनी हिसाब पूछाळो छे। वा रे वा। नाने मोठे आटे ताणी आओ। नाने मोठे आटे ताणी आओ। राम नामेर देती दुकान, देन जसो चावो भरो सामान, पिसा लागेनी फुकट। गठडी बांधन ले जाओ। हा। पण ई गठडी जको पवित्र परमात्मारे नामेर ले जायेर छ। शाबास। ई भारत भूमी छ, हा। रमेश भिया। यात अनेक प्रकारेर छ, 1,84,000 योनी, म्हणजे 1,84,000 जीव छ ये माई। हा। तो ये भारत भूमी पर जन्म लाचा, तो ये भारत भूमी वासू सुद्धा भार वतारणो और सेवा करणो, ये आपणो कर्तव्य छ। हाव। कारण जसी जसी बुद्धी दिये पवित्र परमात्मा वसे वसे येडे वाकडे शब्द बोल्याळो छू म। हा। कारण एक जाग काई के लागे रमेश भिया? काय? गाणे परगट वेगो। गाणे परगट वेगो। गांधी परगट वेगो भारतेरो, भारतेरो भार वतारो। हा। अब ये बाबार वय दिठे तो 80-90 वर्षे हनो। आज भार वतारे करन मोठे बेठे छ। हा। तो जन इंग्रज लोकुरो जास्त पाप वेगो रमेश भिया। हा, हा। आपणे बाप दादा एनोन कोरडाती मार खादे। हो। जन जको ये पापेन नष्ट करे वासू। हा। असे थोर महान पुरुष जन्मेन आये। अरे वा। आणि वो काई काई कर्तबगारी किदे जको थोडा ईश्वरसिंग बाबा समजान कच। हा, हा। गांधी परगट वेगो। गांधी परगट वेगो। राम लक्ष्मण के भगवे कपड़े थे, जब पद्मा की काली कमलिया थी। अरे वाह। अरे गांधी बा के कपड़े भारी देवर देवा। गांधी बा परगट वेगो। राम लक्ष्मण के हाथ में धनुष बाण थे, जब कृष्णा के हाथ में मुरली थी। अरे गांधी बा के हाथ में चरखा देवर देवा। गांधी परगट वेगो। जन जने भारत भूमि पर अहंकार मात जाय, अत्याचार मात जाय, पापेर वजन ज्यादा हे जाय। जन असे थोर पुरुष जन्मेन आळे छ। रावणेरो जको ज्यादा हेगो जन पवित्र परमात्मा रामेरो अवतार होयो। हाव। कंसेरो ज्यादा हेगो जन कृष्ण भगवंतेरो जन्म ओरेच घरेम होयो। हा। आणि इंग्रजेरो पाप ज्यादा होयो जन आता महात्मा गांधी सरीके थोर पुरुष हुए, हा। भारत भूमि स्वच्छ कीदे। शाबास। गांधी परगट वेगो। गांधी परगट वेगो। राम लक्ष्मण जब लंके को गए थे, जब कृष्णा भी मथुरा गया था। अरे गांधी बा अफ्रीका गए थे। गांधी बा परगट वेगो। राम लक्ष्मण ने रावण को मारे थे, जब कृष्णा ने कंस को पछाड़ा था। अरे वाह। अरे गांधी बा गोरख भगाए देवर देवा। गांधी बा परगट वेगो। राम लक्ष्मण की सेना बंदर थी, कृष्णा की सेना गोपाल थी। अरे वाह। अरे गांधी बा की सेना गांधी बा परगट वेगो। बाबा ईश्वर ते पुराण। तो आपणो भी भजन रूपी एक सेवा जेरी छे इनक बया। हा। ई एक भारत भूमी वासु स्वच्छ काम छे। हा। कारण म लाखेर भजन बोलू छु। बोलू। आणि म मारा कार्यक्रम समाप्त करावं। हा। बेटे मंडळीन मारो राम राम। काई के लागे रमेश भैया? हा। बेटी मंडळीन मारो राम राम छे, ईज चारी धाम छे। आतच छे चारी धाम। हा। लागे। एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। शाबास। आपण जर अब समदीर नामेती आत चले आरे छा। हा, हा। तो वो आपणे दयेन छे, ई आपणे ध्यानेन छे करन आत चले आरे छा। हा, हो, हो। ओरो कर्तव्य छे की आपण समाळन ये रोडे वाट लगा देणो। हा। बेटी मंडळीन मारो राम राम। आहे तुजपाशी परी तू जागा चुकलासी। हा। अरे तारो तारे कन छ, पण तार भुलागो। अरे वा। दये पंढरी आत्मा विठ्ठल। हा। ओम नांद छ रे पांडुरंग। हाओ। ओन वळखेरो मनख्यारो काम छे। हा। अब आपण ये ढोर वळखरे काय रमेश भ्या? कोनी, कोनी मनख्या वळखरे। आपणे मनख्याज वळखरे छे। हा। बेटी मंडळीन मारो राम राम। मन बुद्धी आवरण लेला, दया कांती रूप लगाला। हे फळे आपणे काम। गंगा कावेरी गोदावरी नाम छे। ये दहे मचारी रे धाम छे। प्रभु नामे नव खेरो काम छे। गुरु मोहनी रे शिकवण छे, भजनेरो लगाय उळखण छे, दास बुद्धि चंदेरो भजन छे। तो आतरी ये भी सेवा म स्वर्गवासी बापूरे चरणेम अर्पण करन म मारा कार्यक्रम समाप्त करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।